बस मैं जाऊँ हूँ। दबा दे। फ्री में बिजली का बिल फ्री में आवे है? तेरा बाप लागे है वो बिजली आला? बंद तो कर दिया। काम कर लेण दे मन्ने, मेरी रोटी फुकण लग रही तवे पे। तू नू कह दे ना सीधी सीधी, तन्ने करवाणा कोनी। कोनी करवाणा। देख लिया, आगे तै कोई काम बता दे, करूँ नी गा। काम ना करेगा तू, हैं? अच्छा, अच्छा, काम ना कर दूंगा भाभी, लेकिन मेरी खातिर भी सोच, लेकिन देख तेरा सा लाडला सा देवर प्यारा सा, ऐसे क्यूट क्यूट, देख मेरा मुंह पर डिम्पल ही पड़ा है थोड़े से। या एक लैंड की मूछ भी आ रही है। हाँ, तो फिर मूछां तो वो नू कहा करे, बोले, मर्द आदमी का मूछ होणी चाहिए, मूछ नहीं तो कुछ नहीं। कुछ नहीं भी हो सकता तेरा। चला जा उधर। ठीक है। जब तेरा टाइम पास नहीं होता ना, तो नू कह दिया कर, भाभी, मन्ने 2 घंटे दे दे, मैं बैठ कर टाइम पास कर लूंगा तेरी गेल। जा तू। जा तू। पूरा दिमाग सड़ाण आ जागा, घर का काम भी होया करे। काम तो करवाणा कोनी, बस कचर कचर करनी है। उसका कहणा भी मानणा होया करे, उसकी सेवा भी होया करे, पर तन्ने तो टेम ए कोनी। कदे पायां दाबण ना टेम ना, सिर में मालिश करण ना टेम ना, ताता पाणी करके नुहाण ना टेम ना। अरे बड्डे बुजुर्गां की सेवा करया करें, पर ये लखण दे तो कोन्या के तेरी माँ ने। मन्ने तो माँ कदे किमे करा ही कोनी तेरा, ना तो मन्ने तेरी टांग बोची, ना मन्ने तेरा सिर बोचा। सारी सारी रात तेरे पैर बोचे जाऊं, और करूं के हूं मैं? तो के स्यान करे सै, तेरा फर्ज सै, और करना भी चाहिए। तो गिणवाया तो कर माँ इस काम ने। हाँ। अर नू थोड़ी है कि बिना बात के इल्जाम टेके जाओ ऊपर। अखबारां में छपवा दूं, अक मेरी बहू घणी सेवा करे सै, हैं? बोलण का तने बेरा कोनी, सर पर चढ़ी आओ सै मेरे। के सिर पर चढ़ गई माँ मैं? आज बिल्कुल हद पार कर दी तने। हंसी मजाक में भी तू गलत बतावे है मन्ने, घर के काम में भी तू मन्ने गलत बतावे है, सारे काम में गलत बता। तू बता मैं कौन सा माँ, माँ, ए माँ, माँ, ए माँ, माँ, एक बार उठी। माँ। मैं घेर में ही चली जाऊं, फिर घर वाले आवेंगे ना, मैं कह दूंगी मैं तो घेर में थी। तो घेर में चली जाएगी, या तो पटी हुई दिखेगी ना नू ही। इसने ठिकाने लगाणा पड़ेगा किते ना किते। बाद में जाइए घेर में, इतने घर के गेट बंद कर दो। माँ, माँ। के बात होगी? क्यों माँ माँ करण लाग रहे हो? कित माँ, कित है? माँ तो सत्संग में जा रही। सत्संग में जा रही है? बता, उठे ना काकासरा का फोन आया उसका, प्रिया आला का, वो उठे बुलावै था, एक बार तेरी माँ ने लेके आ जाइए। भाई, माँ किन जा रही है? माँ किन जा रही है? ये भी तो न्यारी बताओ। सब तो अलग अलग बताई जागी के, बता सत्संग में जा रही है, किन गई है? उनका काली कुली कौन है वे? बस तो ठीक सै, फिर एक काम करे, तू है ना गाड़ी धो दिए एक बार, फिर मैं माँ ने ले आऊँ सत्संग में, कह, वो प्रिया का पागल हो रहे हो के? इब तो गई है माँ, 2-4 घंटे तो लाग गई यार। वो रात का जागरण भी बता रही थी, तो कहती कि माँ लेके आणी पड़ेगी, 2 बजण आले सै, कद जाऊंगा उठे लेके फिर। कोई ना, लिया भाई, तू लिया। मैं इतना एक लैपटॉप में थोड़ा काम है, तो उठा लिया उसने। लैपटॉप वाला बात। कित जाओ थी चाची? सत्संग में जा रही है माँ। भाई, सत्संग में तो मेरे गेल जाया करे माँ, एकली कदे भी ना जा। वो चाची, आज जो वो लेगे बिठा के अपने आप, क्योंकि काम करवाना था ना थोड़ा सा, रात का बता तो रही, जागरण भी है ना उनके, तो इस करके। ये मन्ने तो बेरा सै, मन्ने के बतावै है, पर माँ तै के काम बनेगा? काम कराया करो, जब तो मैं जाया करूँ गेल। के बात होगी? तबीयत तो ठीक सै इसकी। के बेरा नहीं। मैं भी घर आया, सारा रुक्के मार ले, ना भाभी बोली, ना माँ बोली। तो मैं बोलण तो लाग रही हूँ मैं, देवर इसी बात करे है। तो नू क्यों हो रही है तै? जण तेरे पे कोई गलती हो रही हो ना, डर है, बता। हाँ। कोई बात कोनी, चल गई होगी चाची, मैं लिया हूँ माँ ने, तम इतना बैठो, ठीक सै भाई, तू वो गाड़ी धो दे फटाफट, ठीक है ना? यार तम रहण दो ना, के लेण जाओ हो? ये तो लेण दे, वार हो जाओगी। ये पागल पुगल होगी कितना है, नू के लेण जाओ हो? क्यों जाता रहा है? वो कुछ नहीं, पूरा दिन में तो घर में आए थे, तो थोड़ा सा जी लग जाता मेरा बस। कोई ना, आ जाएंगे, कर ले आराम। आ जा, बैठ चाची, आ जा। भाई, माँ पाई के किते? भाई, मैं तो सारा गाम में धक्के खा लिए, माँ का बेरा नी लाग रहा। गई तो गई कड़े है? बिना बताए कदे जाया तो कोनी करे, वा तो जब पाणी पीवेगी तो न्यू कहेगी, "रे, मैं पाणी पीऊँ हूँ रे।" अर आज देख। अर आपकी बुढ़िया के बिना किते सत्संग में नहीं गई, जड़ै जाया करदी आपकी बुढ़िया नै गेले लेके जाया करदी। दोनों कट्ठी जाया करदी। अर आज जिसके भी जावां, अर वो सत्संग तो होया ही कोनी, अगले नाटैं हैं, बोले, "सत्संग तो म्हारा करवाया ही कोनी हमने।" मैं तो उड़ै अड्डा पे भी, वो कैमरे लाग रहे थे उस दुकान पे, खाद बीज आली पे। हाँ। वो खाद बीज आले पे कैमरे चेक करवाए, कैमरे में भी कोनी आ रही। एक मिनट, विक्की का फोन आवे। हाँ बेटा। मिल गई? इधर जा। हाँ, हाँ। मिल गई? कोनी मिली भाई। न्यू कह, बाबू सारे धक्के खा लिए, मन्नै तो माँ कोनी मिल रही। मेरी मौसी तै बात कर ले कदे, मौसी तै कोई फोन हो, मैं मौसी तै बात करूं? करके देख ले, देखां, बात बन जा तो। देख। हाँ, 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 मौसी, मौसी, मैं बोलूँ हूँ। मेरी माँ आई के? कोनी आई? कोई फोन फोन आया था के? ना, ना, कुछ नहीं, बस न्यू ए सोचूं था, कदे माँ का फोन, आपने बुलाया, हम घर आए थे, मिली कोनी। हाँ, हाँ, मौसी, बताऊँ, बताऊँ। के कहा? अरे, उड़ै कड़ै जा थी, मतलब ए नहीं, न्यू तो कदे ना गई। भाई, भाई, आजकल वो घणा चल रहा है, कदे ऑटो में बिठा कर, माँ तो पहरे भी अच्छे अच्छे हैं, काना में उसमें कदे वो खोस करके दे माँ नै भगा गए हो। भाई, मैं नहीं रह पाऊंगा माँ बिना, पहले बताऊं भाई। ना। भाई, ऐसा कुछ ना हो। मन्नै माँ चाहिए भाई। भाई, देख लिए, बाबू के बाद आप थे मेरे, अर माँ है, मेरे को और कुछ नहीं चाहिए भाई, माँ चाहिए। टेंशन ना लो तुम, सारे काम ठीक हो जाएंगे। पक्का माँ नहीं? पाओगी, हाँ। पक्का नहीं, माँ पाओगी नहीं? हाँ, पाओगी, माँ अपन छोड़ी जा, छोड़ इसका। चल घर चल, आजा। चल। मैं अब उसके जाऊं, कल जिसके सत्संग बताओ थे, कल कदे सत्संग में जा मैं जा आया उनकै। क्या बोले? वो नाट गए। बोले, म्हारा रिश्ता जिब को गुजर गया, अब हमने सत्संग कोनी करवाया। अर माँ नै तो उनकै 10 दिन हो गए जाए, कदे गई ए कोनी। आजा घर। तो फिर वो अरे के होया? के बेरा पाट्या के? पुलिस वाला फोन फान कोनी आया? बाबू, तुम तो इसी बात करण लाग रहे हो, जाणू घर का है सब किमे। सवेरे तो रिपोर्ट करी है, छानबीन करेंगे जब तो बताओगे। ठीक तो है विक्की। के बेरा भाई, न्यू कहा करे, पुलिस वाले तो पताल में काढ ल्याया करे हैं। तो बाबू, देखां भी गए, समझां भी गए, के होया है, के नहीं होया है, कित गई है। इब उठै गई थी, उठै वे न्यू कह गई कोनी सत्संग में, या न्यू कह सत्संग में गई थी, म्हारे समझ में कोनी आ रहा हो के रहा है। सारा गाम छान लिया भाई, कड़े नहीं मिली। तो इसी एक के घर में जा जा के पूछ के आ। धरती खा गई, का आसमान निगल गया माँ नै। माँ बिना बताए किते भी ना जाया करती। तो चाची, हम के उर्दू भाषा में बात करण लाग रहे हैं, हम भी या ए बात कहवां हां। अरे आपस में ना बहसो, पहले न्यू बेरा पाड़ो मेरे यार, बुढ़ली गई कड़ै, सारा कुणबा परेशान हो रहा था, हमें खसी पाड़ो आप। मेरे तो एक बात कोनी समझ में आ रही, दादी का इसका क्या हो गया? देवर, के चाहिए? भाभी, वो मेरा भाई है ना, मेरे खातर कोट लाया था, वो ही लूं था बस। कोट? हाँ। तो फिर मेरे तै कह देता, मैं दे देंदी तन्नै। अर वो कोट इस कमरे में ना है, वो तो ऊपर छत पर पड़ा है, लिया जाएगा। ना, भाई ने बताया, नया कोट लाया मेरे खातर। तेरे समझ में ना आ रही, ऊपर ही है कोट। भाभी, आप बेरा मन्नै देणा कोनी चाहते कोट। उस दिन भी भाई पैंट लाया था ना अपने, वा भी कोनी दी थी। बात कोट पैंट की ना है, ऊपर धरा है कोट, लिया जाके और चला जा लेके। भाभी, भाई ने कही मेरे तै, नीचे कमरा में धरा बेड पे। भाभी, मन्नै आप बेरा मन्नै कोट देणा कोनी चाहते। आशीष, समझने की कोशिश कर, कोट ऊपर पड़ा है। ऊपर कोनी, कमरा में, आप्पे ले लूंगा। भाभी, भीतर के है? भीतर कुछ भी नहीं है। मन्नै देखण दे तू। कुछ ना है, तेरे समझ में ना आ रही। एक बार कह दी तेरे तै, किमे ना है भीतर। भाभी, तू इतनी घबरा क्यों रही है? मैं ना घबरा रही, मैं ऊपर कोट है, मैं या बात कहण लाग रही हूँ तन्नै। अर तन्नै देख सुन, भाई, पागल हो रहा है क्या तू? के बात सै रे? क्या हो गया? क्या कहता? भाई, भीतर न बास आवै यार, भाभी गेट कोनी खोलने देंदी। फिर बास आवै तो फिर खोल के सफाई कर लो। वही तो, मैं भी तो यही बात कह रही हूँ, चूहा चाहा मर गया होगा। हाँ, तो फिर इतनी रुक्के मारने की जरूरत थी, बाबू, ताऊ और भाई? खोलो इन्हें। भाई, घणी बास आवै है। खोलो। राख के क्यों उड़ रही है तै? भाभी गेट कोनी खोलण देंदी। यार, सफाई ना करी मन्नै, कितने दिन हो गए, क्या सोचेगा यो? अगर भाभी ये कर लेंगे, तू हट ले। चल। भाभी, ले मैं करवा दूंगा, तू हट ले। कोई बात कोनी। मन्नै बेरा। एड़ा ना हो ले, सुणदी कोनी के तन्नै? 2 घंटे हो गए छोरा नै। क्या है? इतनी बास। बंदा अंदर भूंडा सड़ा है बाबू। जरूर कोई चूहा चाहा मरा पड़ा। विक्की, ये क्या? विक्की। दादी। भाई, माँ, माँ। माँ? दादी। माँ। दादी। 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 माँ। दादी। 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 माँ। के करया था तन्नै? मन्नै ना करायो। तन्नै कोनी करायो? की? ना करया। तन्नै कोनी करायो? तो और के कर दी मैं? के कर दी? और मैंने जानबूझ कर नहीं करा, सिर्फ धक्का दिया था खाट पे। धक्का दिया था? हैं? धक्का दिया था? हैं? अगर गलती तै होता ना, तो दादी नू नीचे कोनी पड़ी होती। म्हारे तै बताती तू। मैं डर गई थी, स्याणा। डर गई थी? डर गई थी? हैं? 2 दिन हो गए हमने धक्के खांदे, कुत्ता की ढाल हांडण लाग रहे हैं। दादी कित गई, दादी कित गई? और तू कमरा में बड़न तै रोके है, हैं? अब हाँ, तन्नै सोच लिए, तेरा एक बेटा मर गया। भाई, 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 भाई। विक्की, छोड़ इसने। विक्की, छोड़ दे। विक्की। भाई। छोड़ दे बेटा। ठीक है, भाई। रजनी। विक्की। क्या कर दिया तूने? तूने भी मेरा बाबू, के करता मैं इस लुगाई का? आज इसने दादी मारी है, काल ने तमने मार देती, फिर चाचा ने, फिर चाची ने, फिर भाइयां ने। के करता मैं, नू बताओ एक बार। या कहो तो थी बेटा, गलती तै होया है, मान लेण दे, बहू मारनी जरूरी थी के? चाचा, कोई दिक्कत कोनी। के होगा, पुलिस लेके जाएगी ना, ले जाएगी, पर कम से कम मेरी दादी तो खुश रहोगी ऊपर जाके। भाई, नू तो कहोगी कि मेरा पोता ने मेरा बदला ले लिया। दादी। कित जागा बाबू? तो के करां इब? लेकर जा उरे तै, पुलिस आ जाएगी, पकड़ ले जाएगी तन्नै। फिर पुलिस तो तमने पकड़ के लेके जाएगी, जाना तो पड़ेगा एक ने जेल में। विक्की, तेरे आगे तेरी पूरी जिंदगी पड़ी है। हम तो खाए पिए पड़े हैं बेटा, तू किसी जिंदगी? या जिंदगी थी ये। ठीक है, तू कुछ नहीं बोलेगा, मैं कह दूंगा मन्ने कराया ये सब कुछ। ठीक है भाई, मैं कह दूंगा बेटा ना, तेरी चला ली तने, ये मैं चलन दे, मैं कहूंगा बहू मन्ने मारी है। चाचा, किसी बात करो तुम। ना। देख, सुन, तेरे भी बालक है, बस मैं कह दूंगा। बाबू, हमने दादी तो खो दी, ये म्हारी उम्र तै बड़ा तू है। ठीक है, ठीक है भाई, इस घर में तेरी जरूरत है, तू रह, सब जगह भाई। ना भाई, न्यू कर, तू इस घर में रह, मैं कह दूंगा। देख, मेरे ते कुछ है भी नहीं, मेरे दिमाग भी कोनी भाई, लेकिन तू इस घर में सांभ सका है। मैं कह दूंगा, भाभी मन्ने मारी है, मैं चला जाऊंगा भाई। तम सारे चुप रहो। भगवान ने जो कर दिया ना, वो बढ़िया करे है। बस खुश रहियो।